और कि कहवा से आइल हई वायरस कोरोना रे जान रे कटी गलई पूजवा के बियाहवा रे जान रे कटी गलई जुलिया के बियाहवा रे जान। और कि चाइना से आइल हई वायरस कोरोना रे जान। और कि चाइना से आइल हई वायरस कोरोना रे जान रे कटी गलई ने हवा के बियाहवा रे जान रे कटी गलई प्रियंकावा के बियाहवा रे जान। और कि छपल हल शादी काडिया धराइल हल डेटवा रे जान। और कि छपल हल शादी काडिया धराइल हल डेटवा रे जान रे कटी गल सरितवा के बियाहवा रे जान रे कटी गल सोनिया के बियाहवा रे जान। और कि पापा जी के दिहल रुपया पानी में बही गलई रे जान। और कि पापा जी के दिहल पैसवा पानी में बही गलई रे जान रे कटी गलई जुलिया के बियाहवा रे जान रे कटी गलई निनिया के बियाहवा रे जान। आइए सबसे पहले नमस्ते प्रणाम। हम आप सबके छोट भाई भोजपुरी गायक प्रेमी पिंटू यादव। और हाँ, आप लोग लॉकडाउन को पालन कीजिए, घर में रहिए, सुरक्षित रहिए और हमेशा यूज करें सैनिटाइज और साबुन का यूज कीजिए आप लोग। और हाँ, जितने भी लोग ऋषिका म्यूजिक के माध्यम से देख रहे हैं, आप लोग प्लीज इस यूट्यूब चैनल को आप लोग सब्सक्राइब कीजिए और साथ में बेल आइकन बटन को ऑन कर दीजिए। जो भी सॉन्ग रिलीज हो आप तक सबसे पहले पहुंचे। जय हो भोजपुरी समाज, नमस्ते प्रणाम बाय। आप लोग इस यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कीजिएगा। जय हो।